सिंध ऑनलाइन स्कूल में तव्हां खे भलीकार प्यारा ॿारो। हाणे असां पढ़ूं पिया किंगडम सिस्टम में। सब खां पहिरीं असां वटि आहे टू किंगडम सिस्टम। टू किंगडम सिस्टम ब किंगडम सिस्टम। टू किंगडम सिस्टम में सभई जानदार बूटा गॾोगॾु जानवर ऐं माइक्रोस्कोपिक खूर्दबीनी वारा सभई जानदार छा कयो वियो, हिकिड़े पासे विरहाया विया ॿिनि पोर्शन्स में। हाणे असां हिनखे कहिड़े तरीक़े सां बयानु था कयूं, हिन जी स्टेटमेंट आहे ऑर्गेनिजम्स that possess cell wall were placed in plant kingdom organisms that do not possess cell wall were placed in animal kingdom। सेल वाल जे बुनियाद ते असां वटि ॿ किंगडम ठहिया। हिकिड़ो किंगडम असां वटि प्लांट, ॿियो किंगडम असां वटि ठहियो हो एनिमलिया। प्लांट किंगडम में कहिड़ा कहिड़ा जानवर अची वञनि पिया, ओॾीमहिल जानदार अचनि पिया। इन में बैक्टीरिया हुयो, बैक्टीरिया, एल्जी, ब्रायोफाइट्स ऐं टेरिडोफाइट्स, जिम्नोस्पर्म, एंजियोस्पर्म, ये सभई हिकिड़े पासे किंगडम प्लांटी में रखिया विया, प्लांट किंगडम में रखिया विया। जॾहिं त एनिमलिया किंगडम वारे पासे में एनिमल्स हुया, उन्हनि एनिमल्स में इनवर्टिब्रेट, प्रोटोजोन ऐं वर्टिब्रेट। हिकिड़े पासे किंगडम एनिमल में इहे जानवर रखिया विया, ॿिए पासे किंगडम प्लांटी में ही एनिमल जानदार रखिया विया। हाणे असां ॾिसूं त कुझु कैरेक्टरिस्टिक्स असां वटि शयूं अहिड़ियूं आहिनि जेके हिननि में मौजूदु आहिनि, हिननि में मौजूदु न आहिनि। मिसाल जे तौर ते सभ खां पहिरीं असां सेल वाल खणूं। सेल वाल प्लांट में इहो प्रेज़ेंट आहे या, ऐं जॾहिं त किंगडम एनिमलिया में इहा एब्सेंट। मोड ऑफ न्यूट्रिशन जी ॻाल्हि कयूं त यानी ग़िज़ा कहिड़े तरीक़े सां हासिलु कनि था, पर हिते सिधी सही ग़िज़ा खे खाइण जी ॻाल्हि आहे। प्लांट्स में इहो एब्सेंट ॾेखारियो थो वञे ऐं एनिमलिया में प्रेज़ेंट, यानी हू ईट कनि था, खाइनि था। ही असां चऊंसि डू नॉट ईट। अहिड़े नमूने सां लोकोमोशन आहे, यानी जगह तब्दील करणु। किंगडम प्लांटी में इहो एब्सेंट आहे
जॾहिं त एनिमलिया में इहो प्रेज़ेंट आहे। अहिड़े नमूने सां रेस्पॉन्स टू एक्सटर्नल स्टिमुलाई, यानी ॿाहिरीं अगरि का शइ आहे, चुरपुर आहे, को उन्हनि लाइ स्टिमुलाई आहे, स्टिमुलस आहे, हुनखे हू कहिड़ो रद्द अमल ॾेखारनि था। त प्लांट किंगडम में इहो एब्सेंट, छाकाणि त ॿाहिरि कहिड़े बि क़िस्म जी हलचल थिए, ॿूटा उनजो ज़ाहिरी तौर ते रद्द अमल न ॾेखारनि था। ऐं जॾहिं त असां एनिमल्स में चऊं त हू प्रेज़ेंट, या हिन में असां हिनखे चई था सघूं कुझु प्लांट्स में इहा शइ आहे, पर रेस्पॉन्स उन्हनि जो छा आहे, स्लो रेस्पॉन्स आहे। जॾहिं त एनिमल्स जो उहो रेस्पॉन्स फास्ट रेस्पॉन्स आहे। अहिड़े नमूने सां कॉन्ट्रेक्टाइल एंड कंडक्टाइल सिस्टम जेको आहे सो उहो बि हिकिड़ो कैरेक्टरिस्टिक्स आहे। कॉन्ट्रेक्टाइल कंडक्टाइल सिस्टम उहो प्लांट्स में एब्सेंट थिए थो ऐं एनिमल्स में उहो वरी असां वटि प्रेज़ेंट थिए थो। इहे कुझु ख़ासियतूं ख़सलतूं हुयूं जंहिंजे बुनियाद ते ॿ किंगडम ठहिया, प्लांट किंगडम, एनिमलिया किंगडम। लेकिन उन्हनि में जेको मुख्य शइ आहे उहा सेल वाल आहे, जंहिंजे बुनियाद ते ॿ किंगडम ठहिया, हिकिड़ो किंगडम प्लांटी, ॿियो एनिमलिया। किंगडम प्लांटी में जानदारनि में सेल वाल मौजूदु आहे, जॾहिं त किंगडम एनिमलिया वारे जानदारनि में सेल वाल मौजूदु न आहे। प्यारा ॿारो, अॼु जो ही क्लास असांजो हिते ख़तमु थो थिए। पाण मिलंदासीं ईंदड़ 3 किंगडम सिस्टम में। ख़ुदा हाफ़िज़।